भौजी सावर रे सब लोग देवा घर चल सले के कावर रे सब लोग देवा घर चल सले के कावर रे सब लोग देवा घर चल सले के कावर रे। मिक्स बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। भोरवे में जा गाई के मनामा सबके पगलाई के पहिले सोमारी के सुन रे यारावा चलली कावर उठाई के भोरवे में जा गाई के मनामा सबके पगलाई के पहिले सोमारी के सुन रे दोसावा चलली कावर उठाई के बाबा के भगती में देखाव सब आज पावर रे बाबा के भगती में देखाव सब आज पावर रे सब लोग देवा घर चल सले के कावर रे सब लोग देवा घर चल सले के कावर रे सब लोग देवा घर चल सले के कावर रे। मिक्स बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। राइटर पंकज आशिक अमित पेन्हले गेरुआ ड्रेस हो अविनाश आर्यन अनमोल सोनी धैले कावरिया के भेष हो राइटर पंकज आशिक अमित पेन्हले गेरुआ ड्रेस हो अनमोल सोनी सरवे सावरिया धैले कावरिया के भेष हो भांग के पोटली चिलम इधर लाव सरे भांग के पोटली चिलम इधर लाव सरे सब लोग देवा घर चल सले के कावर रे सब लोग देवा घर चल सले के कावर रे कहेली बतिया गोर की भौजी सावर रे कहेली बतिया गोर की भौजी सावर रे सब लोग देवा घर चल सले के कावर रे सब लोग देवा घर चल सले के कावर रे। सपना रिकॉर्डिंग स्टूडियो